लइका के लगैले हो लाइन जी। ए प्रणाम भौजी, गोड़ छुके गोड़ लगहियो भौजी। हाँ प्रणाम प्रणाम। एने काहे लाइला जी? अरे ए भौजी, ऐसे काहेला बोलो हो भौजी? हम जनगणना करे ला आइलियो भौजी, के बाल बच्चा को तोर? हमरा 8 गो है, की कहना है? जी भौजी, की कहलो 8 गो बाल बच्चा हो? पहला पाछला बार आइलियो तो कहलो 4 गो हो, 8 गो कैसे होलो भौजी? आजी तो 3 साल पहले ना आलो हल जी। आजी तो 3 साल में 36 महीना होले ना जी, 9 चौक 36 ना होले जोड़ होते। अच्छा भौजी, महीना झोड़ाबो हो तो भौजी आए तो बकरियों के फाइल कर दलो भौजी, तो बकरी भी तोरा सामने फाइल हो गल। आजी ई कौची अलबल बोलो हो जी? हमर मन जगो मन तगो करिए, तोर की जाहो को? जी ये भौजी, गलत मत समझो भौजी, सरकार से जे लाभ मिलतो तोरा के नहीं मिलतो भौजी। काहे ना मिलते? अजी ये जी भौजी, इसलिए नहीं मिलतो ने, सरकार कहलकै हम दो हमारे दो, दो ये गो पैदा कर सको हो। देखी के लइका हमर जरो हो काहे, गंदा कमेंट तो करो हो काहे। अजी ये जी भौजी, गुस्सा काहे ले तो हो गोलो भौजी? ढेर पैदा करबो तो खिलबे पिलबे में दिक्कत ना होतो भौजी। आजी हम खिलाओ ही, हम पिलाओ ही, केकरो से मांगे जाही की? अच्छा भौजी, नहीं मानबो तो पैदा करते रहो तो हमरा कोई दिक्कत नहीं हो। तो भैया लोग वीडियो अच्छा लगे तो वीडियो के लाइक शेयर कर दो। धन्यवाद। फिर से इसमें मज़ेदार कॉमेडी लेते रहबै।